कई देवे ना पूरा महफिल के फिदा अपन खूबसूरत आवाज से। एक बार प्यार जोरदार तालियां हो जाए श्रीमती आरती देवी जी के नाम, प्यार से तालियां हो जाए। जब जब हमरे घर मीठा मीठा ताली बाजेला तो हमरे कलाकार मन के बड़ा बेस लागेला। मीठा मीठा ताली के बजाते रहू और आज का कार्यक्रम का मजा लेते रहू। और विजय भार्जो 200 रुपए का दिया पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया उन्हें। और देखो फिर से हमेशा मैं कहूँ ना, वन जंगल नदी नाला के बचाओ, अपन परंपरा अपन संस्कृति के बचाओ। कारण कि जब तक हमारे घर परंपरा और संस्कृति नहीं बाची तब तक हमारे घर अपन पहचान नहीं बाची। चलू कर अब शुरुआत हमारे श्रीमती आरती देवी जी कर आवाज कर साथ और एक पसंद और फरमाइश वाला गीत कर साथ। अच्छा पीछे वाला भाई बहन बेस लागत है कि नहीं? एक प्रेम से बोलिए विश्वकर्मा बाबा की। आज हमरे उल्लास महतो विश्वकर्मा पूजा कमेटी का प्रधान में रिच रंग करा थी गीत और संगीत के मजा लेवा थी। और मंच के बाएं साइड में एक मंदिर है, तो मंदिर प्रांगण में कोई भी लघु शंका ना करे, गंदगी ना फैलाए, मंदिर को आप स्वच्छ रखें, साफ रखें। और फिर तुमने लगा दी आवाज श्रीमती आरती देवी जी के मंच में फिर से बाजी मातर कर था हुलास महतो जी कर साथ। देखो जिंदगी में हमेशा परेशानी ही परेशानी है। कोई अपन जमनी से परेशान है तो कोई मतवार मरद से परेशान है। परेशानी का जिंदगी तनी दूर छोड़ के हमने खुशी मनाया ही, इंजॉय कर ही, झूमे और नाचे ले आई। चलो कर अब शुरुआत श्रीमती आरती देवी जी का आवाज के साथ। आरती देवी जी। जतई भी माए बाप भाई बहन सबके हमारे बस हर दिन जुड़े हैं और छोटे छोटे हमारे बेटा बेटी हमारे बस दुलार और प्यार है। और स्टेज में बैठल है हमारे जो दादा तो दिखत ना है, लेकिन उनका बेटा दिखत है तो हमारा बेटा है बहुत देख के हमारा दिल गदगद लागत है, बहुत बेस लागत है। कहे के कि मैं क्या कहूँ, पैसा नहीं मिला। तोहा जान।